जोहार। इन्ना ता स्ट्रीमिंग नन्ना नू जरा सा जोक मिनट देरी मंजा केरा। इदिगी एन क्षमा नन्दन, धपी ननके। अक्कुन ढेर आलर अख़ा हूँ मल अख़ा लक्कनर, नोटिफिकेशन चिआ पोल्लकन एन। लेके अन्ती ओन्टा ती दिरी कत्था कि माख़ा 9:30 बजे ननोन एन्ने लेखा एन बाचका रहचकन। अदी पत्त नू दिम अक्कुन ननोन। एरदन अक्कुन निकिर एथरा हूँ मल लक्कनर। नीम अंड़सा होले दिम अख़तारो कि हाँ, ने ने रअनर, ने मल रअनर। एंग्है कत्था मेंदरा लक्की रई कि मला मेंदरा लक्की रई? एंगा लग्गी कि मेंदरा लक्की रई होते निमा गे। इन्ना ता जे मेन्ता जे रई, ईद पद भाग, मतलब डंडी कत्था नी नन्ना गे ओरे नंजकादन। इया नू कत्था इदिंग रई कि एकस एकस इदिगी टीप बरी अदी पत्त नू दिम कत्था नन्ना रई। निमा मेंदरा लक्की रई कि मला मेंदरा लक्की रई? मेंदरा लक्की रई। जरा सा देरी मनी टेलीकास्ट नू, एन्ने हूँ एरकादन। तो लगे अन्ती इन्ना जे कुँड़ुख़ MCQ, multiple choice questions, जे JSSC आधारित नन्ता लक्कादन। इया नू जे रई CGL, graduation level की जे कंपटीशन रई, अदी गे पत्त नू दिम ईद क्वेश्चन मेन्ता रई। ई क्वेश्चन जे रई प्रयास नंजकादन कि एन्ने लेखा टूड़ा गे कि हाँ, एन्ने लेखा दिम क्वेश्चन बरो, एन्देरगे कि जे स्टैंडर्ड रई, अदी लेखा एरा दरा अन्ने लेखा नन्ना गे प्रयास नंजकादन। पहें इदिन तो निकिर हूँ मल बआ ओंगनर कि ई क्वेश्चन अरा ई मेन्ता दिम बरो, इदिन एन्ने लेखा मला। पहें एन्ने लेखा बरआ ओंगी या एन्ने लेखा मिलते जुलता, मिलरका जुलरका दिम मेन्ता असन बरआ ओंगी। लगे अन्ती इदी ती ईद अख़तारो कालो कि नीम जे टीप टीप बचचका टूड़का रअदर, आद ए बग्गे टूड़का बचचका रअदर। तो इदिन एन्ने लेखा नन्ना ओरे ननोन। होरमर अंड़सा लक्कानर। ठीक रई, खुशी हूँ लग्गा लक्की रई, ने ने अंड़सकादर, कमेंट नना। मन एक कुजूर अंड़सकादर, जोहार सर। अजय, good evening. अच्छा, अच्छा, जोहार। हीरा बाड़ा, जोहार। हाँ, तो होरमर धीरे धीरे कटिक कटिक होरमर अंड़सा लक्कानर और नलख मना हूँ लक्की रई। माख़ा बेड़ा रई, ख़ंदरा गुट्ठी अमके, मखले एन्ने कमेंट गुट्ठी नन्ते रअके, मखले पता लग्गो कि एनिंग कत्था नन्ते नन्ते ख़ंदरकन केरकन। पैरी चोना दरा होरमर गे नलख नन्ना रई, होरमर गे बचना टोड़ना रई। लगे अन्ती, हुरमी ती मुन्द क्वेश्चन इन्ना ता ओरे नन्दन। मुन्ता पूंप झुम्पा ने टूड़का रअनर? ऑप्शन क, जम्बुआ कुजूर, ऑप्शन ख, ए गिरगनाड, ऑप्शन ग, दौले कुजूर, ऑप्शन तेंगा। मुन्ता पूंप झुम्पा जे रई CGL पत्त नू जे रई हुरमी ती मोस्ट इम्पोर्टेंट ईद पुथी हिके। इया ता ढेर बग्गे टीप रई आद बरआ ओंगी अरा इया ती मेन्ता बरो। इदिगी ख़ोख़ा नू ये कत्था बआ लक्कादन, ई बअना गे जोर इसले चिआ लक्कादन। निमा गुसन अंड़सिया का मला स्क्रीन नू, मल अंड़सकी तो देरी से अंड़सा लक्की रई। एरके अगवारदन अन्ती, पुना मेन्ता तरा कालोन। एरोत एरा जे हनी टूड़ुस रअदस, मुन्ता पम झुम्पा गही दौले कुजरस। आस गही ढेर बग्गे पोथी, ई ढेर बग्गे टीप रई इय्या नू। अन्ने लेखा एरते कालके। अच्छा, लेगा ओन्टा पुना मेन्ता रई, नेम्हा लोला टीप नेखा टूड़का रई। नेम्हा लोला टीप नेखा टूड़का रई। तेंगा। चाड़े से चाड़े तेंगा। नेम्हा लोला टीप नेखा टूड़का रई। ऑप्शन क डब्ल्यू जी आर्चर, ऑप्शन ख जूलियस तिग्गा, ऑप्शन ग इग्नेस कुजूर, ऑप्शन घ दौले कुजूर। ठीक रई? ईद नेखा टूड़का रई। तो ई टीप जे रई, ई टूड़का रई दौले कुजरस गही। ठीक रई? मेंदरा लक्की रई निमा गे? एकदम अगवारते कालोत, नेम्हा लोला टीप जे रई, ईद दौले कुजरस गही टूड़का रई। अरा ईद जे टीप जे रई, ईद होचका रई मुन्ता पूंप झुम्पा ती। लेगे अन्ती अगवारदत। आस पैड़ा टीप नेखा टूड़का रई। ई टीप नेखा टूड़का रई। ऑप्शन क दौले कुजूर, ऑप्शन ख रेव ए गिरगनाड, ऑप्शन ग जूलियस तिग्गा, अरा ऑप्शन घ निर्मल मिंज। ई नेखा टूड़का रई। ईद इंटर लेवल गही सिलेबस नू ई चीज रई। इदिन एरके, इदिन नीम मोधरा अमके। ठीक रई? नेखा टूड़का रई, ई टीप टूड़का रई जूलियस तिग्गस गही। इदिन याद इके, ई टीप टूड़का रई जूलियस तिग्गस गही। अच्छा। अगवारदत अन्ती पुना हनी मेन्ता तरा अंड़सदत, अक्कुन जे रई, ई टीप रई, जतरा टीप ने ख़ोंड़चका रअदस। टीप मनी मंजा का, जतरा टीप नेखा ख़ोंड़ुस रअदस। जतरा टीप ने ख़ोंड़ुस रअदस। एन्ने मनो, नेखा मला मनो। जतरा टीप ने ख़ोंड़ुस रअदस। एरा जतरा टीप जे रई, इय्या नू जे डंडी रई, ई डंडी नम्हा कुँड़ुख़र गही मझी ता डंडी रई। अरा ख़ोंड़ुस जे रअदस, आ हुरमी डंडी जे रई कुँड़ुख़र गही जे पच्चा डंडी रई, अदिन ख़ोंड़चस दरा ओन्टा पोथी टूड़ियस, अरा आ पोथी ती दिम होआ दरा दिम ओन्टा टीप चितारकी रई, अदिगे नामे पिंजतारकी रई जतरा। ठीक रई? तो ई टीपन जे हनी ख़ोंड़ुस रअदस डब्ल्यू जी आर्चर। ठीक रई? जतरा टीप हनी ख़ोंड़ुस रअदस डब्ल्यू जी आर्चर। ठीक रई? अच्छा। अगवारदत अक्कुन नाम पुना मेन्ता तरा। हीरा नागपुर गही खुर्जी टीप नेखा टूड़का रई। ठीक रई? हीरा नागपुर गही खुर्जी टीप नेखा टूड़का रई। ऑप्शन क डॉक्टर कर्मा उराँव, ऑप्शन ख जोएल लकड़ा, ऑप्शन ग जूलियस तिग्गा, ऑप्शन घ डॉक्टर हरि उराँव। ठीक रई? हीरा नागपुर गही खुर्जी टीपन जे टूड़का रई, इय्या नू एरके, इय्या नू एन्दरा चिचका रई, इय्या नू नम्हा खुर्जी गही कत्था तेंगका रई कि नम्हा हीरा नागपुर नू, मने जे अक्कुन छोटा नागपुर हिस्सा मंजा केरा नागपुर। अइय्या नू एन्दरा एन्दरा रई, एन्दरा एन्दरा मन्ना चाही, एन्दरा काला लक्की रई। झारखंड की लड़ाई लेखा दी, ईद एन्ने लेखा टीप बातारका रई। ई टीपन टूड़ुस तलदस जुएल लकड़ा। ईस गही पद्मश्री हूँ पुरस्कार ख़क्खरकी रई, ख़ने ईसिन नाम बआ ओंगदत या बअना दिम चाहिए सम्मान नू पद्मश्री जुएल लकड़ास टूड़का रअदस हीरा नागपुर गही खुर्जी। ठीक रई? अच्छा। इया नू ढेर बग्गे टीप एन्ने लेखा रई कि आद बस्ताचका रई ई वीडियो चैनल नू रई, नीम असन काला दरा हूँ एरा ओंगदर, अरा हो सके धीरे धीरे अक्कुन जे नता जे लिंक सज्जकादन अइय्या नू हूँ निमा गे आ टीप रई आद असन ख़क्खरा ओंगी। लगे। पुना मेन्ता तरा नाम अंड़सोत नाम, ई जे डॉक्टर निर्मल मिंज गही टूड़का टीप, ख़ेड्ड चम्बी टीप, एका कागज ती होचका रई। एरा ई जो डॉक्टर निर्मल मिंजस एका बारी अमेरिका नू रहचस, आ बेड़ा नू कुँड़ुख़ कत्थन परदा गे लिए आस गही चिहुट नना लगियस, ख़ने आस ओन्टा कागद, माने मैगजीन ओथरस आस। त आ मैगजीन ती दिम जे टूड़का डंडी गुट्ठी रहचा, अइय्या ती दिम होआ दरा ख़ेड्ड चम्बी टीपन ओन्द्रका रअनर। ठीक रई? त अइय्या ती दिम ओन्टा हनी टीप रई, अदिगही हनी नामे पिंजका रई ख़ेड्ड चम्बी। त ई तेंगना रई कि आ जे निर्मल मिंजस कागद ओथरा लगियस, आ कागद गही नामे एन्दरा रई। ऑप्शन क रई सिनगी दई, ऑप्शन ख रई नाम कुँड़ुख़त, ऑप्शन ग रई कुँड़ुख़न, अरा ऑप्शन घ रई टेंको बेंको। ई जमा जे रई ईद मैगजीन हिके, यानु सिनगी दई एकाजगो तुरखी, सिनगी दई दिल्ली ती उरखी, नाम कुँड़ुख़त पत्थलगांव छत्तीसगढ़ ती उरखी, और टेंको बेंको राँची ती उरखी। तो ऑप्शन ग नू एन्दरा बछरा केरा कुँड़ुख़न। ई दिन रहचा, ई अमेरिका नू। इदिन ओथरा लगियस निर्मल मिंजस। तो इदी गही जे आंसर मनो, जे उत्तरा मनो, डॉक्टर कुँड़ुख़न कागद ओथरा लगियस अरा अइय्या ती दिम ख़ेड्ड चम्बी। पुना मेन्ता तरा नाम अंड़सोत अक्कुन, एरा निम्हा एन्दरा रिप्लाई अंड़सकी रई, निम्हा धीरे धीरे अंड़सा लक्की रई। एरा नेटवर्क प्रॉब्लम रई, पहें नीम अजगो ती एरा ओंगदर, निमा गे ख़क्खरो कालो, इन्ना नेटवर्क प्रॉब्लम रई, इन्ना रई। ठीक रई? इन्ना रई नेटवर्क इन्ना स्लो मंजा केरकी रई, इसलिए एन कुछ मल नना सकदन, निमा ती एन क्षमा नेदन। ठीक रई? अच्छा। अक्कुन जे रई, एंग्है ख़ेड्ड बिड़दो काली उर्बे, नीन तनी कुना उजगर चिआ। निंग्है चम्बिन एरा पोल्दन उर्बे, नीन ख़न्न एंग्है कोल्लर चिआ। ई डंडिन एका होचका रई। ठीक रई? नीम इदिन तेंगा, ईद एका टीप ती होचका रई, इदिन एरा दरा नीम तेंगा। होचका रई। ई टीपन टूड़ुस जेतल रा। एंग्है चम्बिन एरा पोल्दन उर्बे, नीन ख़न्न एंग्है कोल्लर चिआ। ई टीपन जे टूड़ुस रअदस, आस रअदस डॉक्टर निर्मल मिंजस। ठीक रई? और ई रहचा, कागद रहचा, अइय्या ती दिम होचका रई। तो तेंगा चिआ अन्ती ई टीप गही नामे, ई टीप गही नामे एन्दरा मनो? ई टीप गही नामे आदिंग रई ख़ेड्ड चम्बी। ठीक रई? एन ऑप्शन क जे रई, आदि गही, अरे रे, हाँ, ऑप्शन क इदी गही हनी उत्तरा मनो कालो, एंग्है ख़ेड्ड बिड़दो काली उर्बे नीन तनी कुना उजगर चिआ। ई जे डंडी जे रई, ई डंडी ख़ेड्ड चम्बी टीप ती होचका रई। लगी अन्ती। अगवारोत पुना मेन्ता तरा अंड़सोत। किबदी अयंग किबदी यो, दिन सगर नीन एंगन किबदी, उरखोन दरा कालोन अयंग, ई राजिन रइज मला बओन। ई डंडी रई, डंडी ढेर पच्चा डंडी रई, अरा कुँड़ुख़र गे मझी नू पाड़तारी गुट्ठी। ठीक रई? तो इया नू हनी पाड़तारी अदी ख़ोंड़चका रई टुडुस तेंगना रई, ई डंडीन पाड़ुसिन ने किबी तेंगा। ई डंडी नू होगा, डंडी नू, ई डंडी नू पाड़ुसिन ने किबी तेंगा। ई डंडी नू पाड़ुसिन ने किबी। ई डंडी ती नीम अख़ा ओंगदर कि इया नू नेकन ने हनी बआ लक्कन, पाड़ुस ता केबा बआ लक्कदस, किबदी अयंग किबदी। ईद अख़ा लक्कदत, ईद मंजा केरा ऑप्शन क बबस, ऑप्शन ख पद्दियर, ऑप्शन ग अयंग, ऑप्शन घ दइगो। एन्ने लेखा ऑप्शन चिचका रई। पहें चिचका रई, किबदी अयंग किबदी। तो ई डंडी नू पाड़ुसिन केबुआ अयंग मनो कालो। अक्कुन पुना मेन्ता रई, नमा गे डंडी दिम रई, डंडी नू अख़ना रई, एन्दरा मनो। निमा कमेंट अंड़सकी रई, एन्दरा अंड़सकी रई भाई। लेकिन कमेंट मल नना लक्कादर नीम अन्ती। कमेंट गुट्ठी नन्ते रआ, जरा कोड़े लग्गी। अच्छा। दुलार भैया, दुलार बहिन, हेल्ले जोल्ले मना लक्कन दइगोय। बुझुर ओन्द्रोय, चोन्हा एंग्है किर्री, टूड़ा टूड़ा ख़न्न चिंचदन दइगोय। ई डंडिन एका टीप ती होचका रई। तेंगा भाई, ऑप्शन क लोला चोन्हा, ऑप्शन ख, ऑप्शन घ चिच्च चेत। ठीक रई? तो इदिन इया नू तेंगना रई कि इदन एकादिन होना रई। ई जे टीप गही टूड़ुस जे तलदस, आस रअदस पद्मश्री जुएल लकड़ास। आसिन टूड़कादस। आस गही इदिन जे टीप रई, अइया नू ते ने एकाद रई। आंसर एन्दरा मनो, इदी गही आंसर जो उत्तर मनो, दुलार भैया, दुलार